हाय व्यूअर्स, मैं हूं नाज सहतो। आप देख रहे हैं नैरेटिव विथ दास। आज हम गुफ्तगू करेंगे एक ऐसे मसले पे जो पाकिस्तान के लिए एक बहुत जज्बाती मामला है और उस पे रिएक्शन बड़ा शदीद आता है। लेकिन अब कई जगहों से इस किस्म के इंडिकेटर्स मिल रहे हैं कि उस जज्बाती मसले में भी कुछ एलिमेंट्स गालिबन मौजूद हैं जो उसको दूसरी डायरेक्शन में लेने की कोशिश कर रहे हैं। मैं गुफ्तगू कर रहा हूँ पाकिस्तान और इसराइल के हवाले से। गुज़श्ता दिनों से कई खबरें आ रही हैं जिनकी तरदीद भी हो रही है, बराबर तरदीद भी हो रही है। लेकिन पीडीएम के सरबराह मौलाना फजल रहमान ने भी गुज़श्ता शब फिर वही कहा कि ये क्या मामला है कि इसराइल से ताल्लुकात बढ़ते जा रहे हैं या बढ़ाए जा रहे हैं खामोशी से, जिसका कुछ पता नहीं है, कौम को एतमाद में नहीं लिया जा रहा है। फ़लस्तीनियों के साथ जुल्म की हद हो गई है। पाकिस्तान का स्टांस जो है वो चेंज नहीं हुआ है, लेकिन कुछ ऐसे इतलात और ख़बरें आ रही हैं कि इसराइल के साथ पींगे लड़ाई जा रही हैं। ये ख़बरें मुख्तलिफ़ तरीक़ों से आ रही हैं, ताकि इसराइली मीडिया ने ये रिपोर्ट किया है कि एक एशियन बड़ी आबादी वाले मुस्लिम मुल्क के एडवाइज़र ने नवंबर के महीने में तल अबीब पहुँचे। एक एडवाइज़र तल अबीब पहुँचे और वहाँ उनकी इसराइल की इंटेलिजेंस एजेंसी के सरबराह, मोसाद के सरबराह से एक मुलाकात हुई है। इस मौजू पर गुफ्तगू के तफसील आपसे शेयर करेंगे, लेकिन गुजारिश ये होगी कि आप इस चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक करें और अपना कमेंट भी ज़रूर दें कि हम आपकी ही तजावीज़ की रोशनी में इस व्लॉग को बेहतर कर सकें। तो ये ख़बरें तो किसी ज़माने से चल रही थी। पाकिस्तान ज़ाहिर है सऊदी अरब के साथ उसके बड़े गहरे ताल्लुकात हैं। कई मामलात में पाकिस्तान के अमेरिका के साथ गहरे ताल्लुकात हैं। वहाँ से ये तो अब फार्मली ख़बरें मौजूद हैं, रिकॉर्ड पे मौजूद हैं कि फार्मल रिक्वेस्ट आते रहे हैं कि इसराइल के साथ अपने डिप्लोमेटिक रिलेशंस के सिलसिले में रिव्यू किया जाए। लेकिन पाकिस्तान का स्टेटेड स्टैंस जो है वो ये है कि पाकिस्तान जब तक इसराइल फ़लस्तीन की आज़ाद खुद मुख्तार रियासत को तस्लीम नहीं करता, तब तक उससे इसराइल से कोई सिफारती ताल्लुकात नहीं हो सकते। उसकी कानूनी हैसियत एक वजूद तस्लीम नहीं किया जा सकता। लेकिन उसके बावजूद ये गुज़श्ता दिनों जो हलचल मची है वो ये है, और वो अब गुज़श्ता रोज़ भी इसराइली के अखबार ने ख़बर छपी है जिसके हवाले से ही पाकिस्तान में भी ये ख़बर डिस्कस हो रही है और दुनिया के मुख्तलिफ़ हिस्सों में भी डिस्कस हो रही है। ख़बर ये छपी है कि साउथ एशिया के बहुत बड़ी मुस्लिम आबादी वाले मुल्क के प्राइम मिनिस्टर के एक एडवाइज़र गुज़श्ता नवंबर में इंतहाई खामोशी से बरतानिया से एक खुसूसी जहाज़ में तल अबीब एयरपोर्ट पे पहुँचे और वहाँ से उनको लिया गया और उनको ले जाया गया मोसाद के हेडक्वार्टर्स में, जहाँ मोसाद जो इंटेलिजेंस एजेंसी है इसराइल की, उसके सरबराह से उसकी मुलाकात करवाई गई। और ये कहा गया है कि इसराइल में सेंसरशिप होने की वजह से उस मुल्क का हम नाम नहीं लिख सकते, और इशारे ये दे गए हैं कि वो ताकतवर मुल्क है और वो बड़ी आबादी वाला इस्लामी मुल्क है। तो उसके बाद यहाँ पाकिस्तान में सूरत हाल ये बनी कि सबसे पहले तो रिलीजियस अफेयर्स पे जो एडवाइज़र है प्राइम मिनिस्टर के, मौलाना ताहिर अशरफी साहब, उन्होंने तरदीद जारी की कि मैं नहीं गया हूँ और मैं गुज़श्ता कई महीनों से पाकिस्तान से बाहर नहीं गया हूँ। अगर गया हूँ तो दुबई गया हूँ और किसी जगह नहीं गया हूँ, इसलिए इस मुलाकात का ख्याल भी नहीं हो सकता। फिर जब जो खबर थी उसमें यह भी कहा गया था कि ये बरतानवी पासपोर्ट पे आए थे वो एडवाइज़र साहब, और वो वहाँ से उनको लाया गया था। तो बरतानवी पासपोर्ट के हवाले से जुल्फ़ी बुखारी साहब ने तरदीद की, जो ह्यूमन रिसोर्स और इमरान खान की हुकूमत में जो है वो आपको पता है कि वो बहुत बड़े असर रसूख वाले एडवाइज़र हैं। तो उन्होंने ये कहा है कि मैं ज़रूरी समझता हूँ क्योंकि बरतानवी पासपोर्ट मेरे पास मौजूद है, तो मैं तरदीद ये कर रहा हूँ कि मैं नहीं गया हूँ और मैं
گزشتہ کئی ماہ سے پاکستان میں ہی موجود ہوں، میں نہیں گیا ہوں، لیکن اس خبر نے ظاہر سیاسی جو لوگ ہیں، اپوزیشن ہے، دوسرے حلقے ہیں، ان میں ایک کیوریاسٹی تو پیدا کی ہے۔ اس وجہ سے مولانا فضل الرحمان صاحب جو ہیں وہ گزشتہ شب جب کراچی میں پہنچے تو انہوں نے پریس کانفرنس میں ایک مرتبہ اور پھر یہ کہا کہ یہ جو اسرائیل کے ساتھ پینگیں بڑھائی جا رہی ہیں یہ پاکستان کے بنیادی نظریات اور اس کے خلاف ہے۔ پاکستان میں یہ لمبے عرصے سے بحث چل رہی ہے کہ اسرائیل کے انڈور میٹنگز میں، ڈرائنگ رومز میں، تھنک ٹینکس میں، انٹرنل ڈسکشنز میں یہ بات ہو رہی ہے کہ اسرائیل کے ریلیشن شپ کے حوالے سے کیا کیا جانا چاہیے۔ اس وقت جو صورتحال ہے آپ کے علم میں ہے کہ پاکستان کے پاسپورٹ میں اسرائیل کوئی انکلوژن نہیں ہے، اس پہ آپ نہیں جا سکتے، کلیئرلی یہ لکھا ہوا ہے کہ یہ پاسپورٹ اسرائیل میں استعمال نہیں ہوگا۔ لیکن یہ کوئی پہلی مرتبہ نہیں ہو رہا ہے، پاکستان کے مختلف حلقوں سے وابستہ لوگ مختلف ممالک کے پاسپورٹس کے وسیلے اسرائیل جاتے رہے ہیں، اور یہ پچھلے دنوں بہت ساری اس قسم کی خبریں آئیں جن کی تردیدیں آئیں کہ غالباً کوئی اسرائیلی لوگ بھی یہاں آتے رہے ہیں۔ اسرائیل اور پاکستان کے تعلقات جو ہیں وہ کبھی بھی ٹھیک نہیں رہے ہوں اس خطے میں، وہ عرب دنیا سے جس قسم کے اس کے تعلقات رہے ہیں اس سے بگڑتے رہے ہیں۔ 1967 کی جو عرب وار ہے اس کے بعد جو تعلقات بگڑے ہیں، اس کے بعد پاکستان کا اسٹانس یہ ہے کہ وہ جو پورا گولان کی ہائٹس ہیں اور ویسٹ بینک والا علاقہ ہے اور فلسطینین انڈیپینڈنٹ اسٹیٹ کا اسٹیٹس جو ہے وہ جب تک تسلیم نہیں ہوتا تب تک یہ تعلقات پاکستان نہیں رکھتا یا اس پہ کنسیڈر نہیں کر رہا۔ تعلقات بنانے کی بات نہیں ہے لیکن اس کو کنسیڈر بھی نہیں کرے گا۔ پاکستان کے یہ اس سے پہلے بھی جنرل مشرف کے دور میں ایک انڈر کرنٹ چلایا گیا تھا، بالکل ہی مختلف تھنک ٹینکس کو ہائر کیا گیا تھا جنہوں نے یہ لابی کرنے کی کوشش کی تھی کہ یہ معاملہ ٹھیک ہو جائے، لیکن گزشتہ کچھ عرصے سے یہ معاملہ اس لیے زور پکڑ رہا ہے کہ سعودی عرب نے اسلامی دنیا کا ایک رہنما ملک ہے، اس نے اسرائیل سے تعلقات شروع کر دیے ہیں، وہاں سے فلائٹس جانا شروع ہو گئی ہیں۔ یہ دبئی سب سے پہلے یونائٹڈ عرب اسٹیٹس جو ہیں وہ سب سے پہلے انہوں نے اکارڈ کیا ہے اسرائیل کے وفد، اسرائیل کے منسٹریل وفد اب وہاں آ رہے ہیں دبئی میں۔ اب لوگ کہتے ہیں کہ ان کی دبئی کی جو انٹرٹینمنٹ انڈسٹری ہے اس میں اسرائیلی جو شہری ہیں وہ تو موجود ہیں، لیکن اسرائیلی انٹرٹینرز، اسرائیلی فنکار، اسرائیلی آرٹسٹ بھی وہاں بڑے تعداد میں اب آنا جانا شروع ہو گیا ہے۔ ان کا کورونا کی وجہ سے کئی ریسٹرکشنز موجود ہیں لیکن بڑی تعداد اسرائیلی کی وہاں نظر آتی ہے۔ اور یہ صرف یہ نہیں ہے، کئی اور عرب ممالک نے بھی تعلقات شروع کیے ہوئے ہیں۔ اس لیے یہ خبر پاکستان میں ایک بڑا تھرتھڑا مچا ہوا ہے، اس پہ بڑی ہلچل مچی ہوئی ہے، لوگ اس کو ڈسکس کر رہے ہیں کہ کیا پاکستان بھی اسی صورت میں ری تھاٹ کر رہا ہے، تاکہ اس پاکستان کی ایک تھمپنگ میجارٹی، بہت بڑی میجارٹی کا واضح موقف یہ رہا ہے کہ اسرائیل کے ساتھ تعلقات فلسطین والا معاملے ساتھ جڑا ہوا ہے، لیکن یہ جو خبریں ہیں اور جو اس کی تردیدیں آ رہی ہیں وہ پاکستان میں کیوریاسٹی تو بنا رہی ہیں کہ کیا پاکستان اسرائیل تعلقات بحال ہونے کی طرف جا رہے ہیں۔ آج کی گفتگو میں اتنا، اللہ حافظ۔